पाखी होतेंव संगी मैं हा उड़ि आतेंव अंगना तोर। जग बैरी होगे ना, दुनिया बैरी होगे मोर। अंधियारी जिनगी हे मोर, तैं चंदा बन के कर दे अंजोर। अंधियारी जिनगी हे मोर, तैं चंदा बन के कर दे अंजोर। नमस्कार अउ जय जोहार जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, कुछ साल पहली आप मन देखे चुके हो, हमन छत्तीसगढ़ के हमर जाने माने सुप्रसिद्ध लोक गायिका सीमा कौशिक जी के इंटरव्यू करे रहेन, ओखर बारे में पूरा जानकारी आप मन ला मिलिस होही, अगर इंटरव्यू देखे हो तो। आज अउ मौका मिले हे ओखर सन गोठ बात करे के, तो आज ओखर सन गोठ बात करबो अउ थोड़ा से जो है चर्चा भी करबो। ओमन जो है अभी हाल ही में विदेश दौरा भी करने वाला है, छत्तीसगढ़ के हमर भरथरी लोक गाथा ला लेके विदेश दौरा करने वाला है, तो ओखर बारे में भी हमन चर्चा करबो। बिल्कुल बने रहू। और चलो, अब देर न करते सीधा हमन गोठ बात करथन। मैम, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। नमस्कार। आप मन हा सबले पहले ये बताओ, अभी का हाल चाल है आप मन के? हाल चाल तो बढ़िया है, खेती किसानी में लगे हुए हन। अभी गर्मी धान बोआ गे, लाई छुपी बोए हन अभी। अउ तरिया भी हे, तेमा मछरी डाले हन, मुर्गी फार्म भी हे। एग्रीकल्चर में एकदम अभी डूबे हुए हन। कलाकारी भी चलत हे, प्रोग्राम भी दे हंव। अभी मैं कम से कम जयंती में तो 14 प्रोग्राम दे हंव। अउ खेती बाड़ी कार्यक्रम, बस यही। जी, तो खेती बाड़ी आप मन ह शुरू से करत आत हव कि अभी अभी अब शुरुआत करत हव मैम? नहीं, मैं शुरू से करत आत हूँ, लेकिन टाइम पहली कम देत रहे हूँ, अब ज़्यादा टाइम देत हूँ। अब एकर सेती ज़्यादा टाइम देत हूँ कि अब पता चलथे ना कि पहली बहुत नुकसान होत रहिसे, समय नहीं रहत रहिसे पहली, तो समय नहीं दे पात रहे हूँ। तो अभी मैं थोड़ा सा अउ बिजनेस ला थोड़ा बढ़ाए हूँ अपन किसानी के, जेमा कुछ जगह में सब्जी के भी करत हूँ, कुछ जगह में धान हे, अउ मुर्गी फार्म भी हे, ओला भी थोड़ा बढ़ाए हूँ। जो हमन, अंडा भी देथे मुर्गी मन, ओखर से चूजा भी निकालथन, मशीन भी रखे हूँ। जी। तो वो सब थोड़ा सा बढ़ाए तो टाइम थोड़ा ज़्यादा देल पड़थे। अउ मोरो मन बढ़िया लगे रथे कि काबर एग्रीकल्चर, हम एक किसान के बेटी हन, अउ किसान के बेटी के अगर शौक जो हे तेन ह अगर पूरा होथे, कलाकारी में तो बहुत मिलिस, बहुत मिलिस। इतना दर्शक अउ इतना भीड़, तो मेला ठेला, रामायण, ये सब जाए के तो मन उतना ज़्यादा लगे नहीं, ताकि कम से कम एग्रीकल्चर, खेती किसानी में अपन समय ल गुजार लेने से कि वही डहन ज़्यादा समय देथन। जी। अब खेती किसानी के जिक्र करत हो, दर्शक मन ये भी जानना चाहत हो कि कतेक एकड़ होही करके। हवय, बहुत ज़्यादा नहीं है भाई, थोड़ा बहुत है, 15-20 एकड़ जमीन है, जेमा अपन धान वान, सब्जी भाजी करथन। जी। मैम, आप मन के आवाज़ में थोड़ा एक ठन गीत सुनना चाहत हन हमन, ओकर बाद ये चर्चा भी करबो कि आप मन के अभी विदेश दौरा भी होने वाला है, पहली बार मोर ख्याल से शायद। तो एक ठन बस बढ़िया से गीत सुनाते, वो वाला गीत मोला याद आथे, पाखी होतेंव संगी उड़ आतेंव अंगना तोर, ऐसे करके। पाखी होतेंव संगी मैं हा उड़ि आतेंव अंगना तोर। पाखी होतेंव संगी मैं हा उड़ि आतेंव अंगना तोर। जग बैरी होगे ना, दुनिया बैरी होगे मोर। अंधियारी जिनगी हे मोर, तैं चंदा बन के कर दे अंजोर। अंधियारी जिनगी हे मोर, तैं चंदा बन के कर दे अंजोर। क्या बात है मैम, लगभग सबो मिला के, सबो विधा मिला के कत्तेकन गीत गाए हो आप मन अपन आवाज में? हाँ, मोर आवाज में लगभग 400 से 500 गीत तो होही होही। अभी मोरे यूट्यूब में मैं 150-200 गीत गा चुके हूँ। जी, लेविना स्टूडियो। लेविना स्टूडियो में। मैम, अभी आप मन हाल ही में विदेश दौरा भी करने वाला हो, तो कौन से जैसे मतलब कार्यक्रम होही, का कुछ है, थोड़ा हमर दर्शक मन ला बताओ मैम। अउ आप मन पहली बार जात हो कार्यक्रम के दौरान विदेश दौरा के, अउ जा चुके हो? नहीं, पहली बार जात हूँ मैं। विदेश जाए के बहुत इच्छा रहिसे, अब ईश्वर ह पूरा करे बर जात हे। अभी तो निकले नहीं हो जब, लेकिन लगत हे भगवान ह मोर इच्छा ल पूरा करत हे कहिके। ये ह यानी साहित्य सम्मेलन है 2 दिन के, 21 और 22 के। जनवरी। हाँ, जनवरी, 2023। हाँ, 2023 में 21 अउ 22 जनवरी के हे, जेमा पूरा इंडिया के, पूरा भारत से जात हें 80 लोग, जेमा मैं जात हौं अपन भरथरी के गाथा ला कविता रूप में प्रस्तुत करे बर। अच्छा। अपन पूरे छत्तीसगढ़ी वेशभूषा में उज्जैनगढ़ के राजा के गाथा ला हमन छत्तीसगढ़ी में कैसे गाथन, तो ओला कविता के रूप में वहाँ बतायल जात हूँ मैं। जी, तो छत्तीसगढ़ शासन तरफ से आप जात हो कि कुछ अलग ऐसे है? नहीं, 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 छत्तीसगढ़ शासन की तरफ नहीं जात हूँ मैं, केंद्र सरकार की तरफ से जात हूँ। जी। केंद्र गवर्नमेंट की ये जो साहित्य कला के जो संस्था है, ये का है, आईसीसीआर के पैनल पे मोर नाम है। जी। तो ओखर थ्रू से मोला ले हैं। जी, बहुत बहुत शुभकामनाएं है मैम, बधाई है आप मन ला, विदेश जात हो हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा संस्कृति ला बगराए बर। मैम, मैं अब जात जात एक ठन बस गीत सुनना चाहूँ। आप मन तो 400-500 गाना गा हो कहाथो अपन आवाज में, आप मन के एकाध ठन गाना एकदम प्रिय होही, बीच बीच में एकदम गुनगुनात हो, बस वही सुनाते हो, फिर विदा लेते हैं मैम। इमा का मोहनी डारे ना, का जादू भरे गा, चाल लहरिया तोर, कनिहा म मोर करधनी गा, पाँव म सांटी मोर। कनिहा म जी करधनी अउ पाँव म सांटी मोर। ये माँ का मोहनी डारे ना, का जादू भरे गा, चाल लहरिया तोर, मुड़ी मोहे मरकी, हिरनी कस आँखी मोर, कनिहा म जी करधनी अउ पाँव म सांटी मोर। बहुत बहुत धन्यवाद मैम, आप मन कीमती समय निकाल के समय दे हो, गोठ बात करे, बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, ये वीडियो ले यहीं आखिरी करथन, कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ। मिलथन अउ नवा कलाकार के संग में, देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक।